नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे बानी गुड न्यूज भोजपुरी यूट्यूब चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दें कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म रहे विवाह। विवाह फिल्म के सबसे सुपर डुपर हिट जो कि गाना के वीडियो रिलीज किया गया है, जो कि प्रदीप पांडे चिंटू जी की और कायरा राघवानी की, जो कि गाना के नाम आप लोग स्क्रीन पर देख सकत बानी, जो कि गाना के नाम बा भतार से भरम छूट जाएगा। जी हाँ, जो कि विवाह फिल्म के सबसे सुपर डुपर हिट गाना बा, जो कि प्रदीप पांडे चिंटू जी के और कायरा राघवानी के एक साथ वाला वीडियो बा, जो कि विवाह फिल्म के वीडियो बा। तो आप लोग भी जाकर सुन सकत बानी और वीडियो देख सकत बानी इंटरटेनमेंट इर्जा पर। कहे कि विवाह फिल्म के सबसे सुपर डुपर हिट माना जाता है, कहे कि प्रदीप पांडे चिंटू जी के और कायरा राघवानी के एक साथ वाला वीडियो बा। जी हाँ भाई लोग, तो आप लोग भी जाइए इंटरटेनमेंट इर्जा पर और विवाह फिल्म के सबसे सुपर डुपर हिट ये वीडियो देखी और सुनी, और सुनकर कमेंट बॉक्स में बताई कि प्रदीप पांडे चिंटू जी के और कायरा राघवानी के एक साथ वाला वीडियो आप लोग के देखे में कैसन लगल। विवाह फिल्म तो सिनेमा घर में धमाल मचावे के बाद, कमाल करे के बाद, जो कि अब विवाह फिल्म के वीडियो आ रहा बा यूट्यूब पर धमाल और कमाल करे। तो आप लोग भी जाइए देखी और देखकर कमेंट बॉक्स में बताई, और इस वीडियो के बारे में का राय बा, का विचार बा, आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताएं। इसी तरह से वीडियो से अपडेट खातिर और जानकारी खातिर आप लोग हमनी के चैनल के साथ बनल रही। अब तक के लिए इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।